मुझी नसरी तहरीर जो इंतखाब कयो आहे ॻोठ हाजी सुमार चांग का मंजूर चांग, अली गुलाम चांग, मकबूल चांग ऐं अज़ीम चांग। हा पिरी तुझी महक मुझे समात में रक्स करण लगी आहे। सरोवर तुंहिंजे थधिड़ियुनि रातिनि में तुंहिंजे न हुजण जो अहसास वेतर वधी वियो आहे। तुंहिंजी यादि जी सदा मलूक सार में अखियुनि जे उजागरनि जी उॾार आसमान ते चिमकंदड़ नकटनि ॾांहुं खॼे थी। पर उहे सभु चिमकंदड़ सितारा अलविदाई जा हज़ार ऐं सुॾका मेड़ींदे नज़रनि खां ई गुम थींदा वञनि था, जीअं पखियुनि जूं ख़ूबसूरत कतारूं इंतज़ार अखियुनि खां ओझल थी वेंदियूं आहिनि। लुड़क अखियुनि जा बंद भिजाईंदे ईअं किरनि था जीअं जबल जी चोटीअ तां पाणी पंहिंजो रस्तो ठाहे हेठि किरंदो आहे। हा पिरी दिलि जी बेचैनी अंदर में कंहिं पनाहगीर जी बस्ती वांगुरु मुदतुनि खां क़ाइमु आहे। रात जे हिन ख़ामोश लमन में चंड बि मुंहिंजे नसीब तां मुरकंदे पंहिंजी अब्दी मंज़िल तरफ़ पहुचण वारो आहे। ऐं हर तरफ़ रात पंहिंजे पछाड़कनि पैरनि में मेहंदी जी महक वांगुरु हल्की हल्की चांडोकी में पंहिंजी ख़ुशबू सां माहौल खे वासे थी। हा पिरी सुॾका वरी मन जे वीरान अंगण ते सवें सोगवारियूं छॾीनि था ऐं परदेसी पखियुनि जे रौलाकिन जहिड़ो दर्द अणथक बणिजी रूह किताब ते दर्दीला पेचरा ठाहे छॾे थो। ऐं गुज़िरियल वक़्तु अखियुनि जे स्क्रीन ते ईअं नमूनदार थिए थो जीअं बरसाति उठे खां पोइ आसमान ते ऐंड लठ पंहिंजा रंग ज़ाहिर कंदी आहे। हा पिरियो तुंहिंजी यादि में अखियुनि जे पलकुनि मां नीरो आब वाहे तुंहिंजी दुनिया जे वुसतुनि जे क़रीब अची वेंदो आहियां ऐं तुंहिंजो अदाऊं मूंखे कंहिं शिकारी बाज़ जियां झपे वेंदियूं आहिनि। ऐं पाण खे तुंहिंजे ज़ुल्फनि जे क़ैद मां आज़ादु करण जा अनेक जतन कंदो आहियां, पर तुंहिंजूं उहे नीरियूं निगाहूं मूंखे ईअं ॿकीनि थियूं जीअं मच्छी कुंडीअ में फासण खां पोइ छॾाए न आहे सघंदी। तुंहिंजे सार जा उहे हसीन पल मुंहिंजे अंदर जे अहसासनि में ज़हर ओतीनि था ऐं अखियुनि जे पिंबड़ियुनि में लुड़कनि जा कई लश्कर तरसियल रहनि था। हा पिरी तुंहिंजे माण्हुनि बि वक़्त जीअं पंहिंजा मिज़ाज बदिलिया आहिनि। तंहिं करे असांजे मोहबतुनि जा जनाज़ा सदाईं मज़ाक़नि ऐं इल्ज़ामनि सां खजंदा रहिया आहिनि ऐं तुंहिंजूं उहे चाहतूं किथे आहिनि हाणे त पिरी उहे मोहबतूं ई न आहिनि रहियूं जिन पंहिंजा रूप बदिलाए नफ़रतुनि जा नासी वेस पाए असांजे चैन खे लुटियो आहे। असांजे करारनि खे खंजर हया आहिनि। हा पिरी मूंखे यकीन आहे त तूं मूंखां परे गुज़ारे ॾाढो ख़ुशि रहंदो आहीं। जेकॾहिं तूं मूंखां परे घारे ख़ुशि रहणु चाहीं थो त उहा ख़ुशी तोखे हमेशह मुक़दर कंदो रहंदुसि, छो त मुंहिंजे मुक़दर में तनाई जूं तवील मुसाफ़तूं लिखियल आहिनि। तंहिं करे तुंहिंजे ख़ूबसूरत मागनि ॾांहुं सफ़र कंदो रहंदो आहियां ऐं इहो सफ़र कंदो रहंदुसि तुंहिंजे तलाश में हिन ज़ख़्मी वजूद खे सुकून नसीब थिए थो। ऐं तूं ऐं तुंहिंजे पार ईंदड़ उन्हनि ख़ूबसूरत पखियुनि जे वलनि खां पुछाणा करे ॾिस जेके मुंहिंजे समूरे दर्द पीड़ा जी पचारतो ताईं पहुचाईंदा। ऐं उन्हनि पखियुनि खां इहो बि पुछजांइ त तुंहिंजे विसारण खां पोइ मुंहिंजूं उहे ज़ख़्मी उमेदूं उन्हनि टुटल रांदीकनि जियां लॻनि थियूं जिन खे मासूम ॿार रांदि खेॾण खां पोइ टोड़े टुकड़ा करे वाटुनि ते फिटो कंदा आहिनि। ऐं उन अलमे जूं हज़ार अश्क वारियूं सां थो ऐं लुछां थो, पर तुंहिंजे पार खां को बि पैगाम ऐं सनियो नथो अचे।